अथ अर्गलास्तोत्रम्। ॐ अस्य श्रीमदर्गलास्तोत्रमन्त्रस्य विष्णुर्षिः अनुष्टुप्छन्दः श्रीमहालक्ष्मीर्देवता श्रीजगदम्बा प्रीतये सप्तशतीपाठाङ्गत्वेन जपे विनियोगः। ॐ नमश्चण्डिकायै। मार्कण्डेय उवाच। ॐ जयन्ती मङ्गला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोऽस्तु ते। जयत्वं देवि चामुण्डे जय भूतार्तिहारिणी जय सर्वगते देवि कालरात्रि नमोऽस्तु ते। मधुकैटभविद्राविविधातृवरदे नमः। रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि महिषासुरनिर्नाशि भक्तानां सुखदे नमः। रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि रक्तबीजवधे देवि चण्डमुण्डविनाशिनी रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि शुम्भस्यैव निशुम्भस्य धूम्राक्षस्य च मर्दिनी रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि वन्दिताङ्घ्रियुगे देवि सर्वसौभाग्यदायिनी रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि अचिन्त्यरूपचरिते सर्वशत्रुविनाशिनी रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि नदेभ्यः सर्वदा भक्त्या चण्डिके दुरितापहे रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि स्तुवद्भ्यो भक्तिपूर्वं त्वां चण्डिके व्याधिनाशिनी रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि चण्डिके सततं ये त्वामर्चयन्तीह भक्तितः रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि देहि सौभाग्यमारोग्यं देहि मे परमं सुखं रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि विधेहि द्विषतां नाशं विधेहि बलमुच्चकैः रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि विधेहि देवि कल्याणं विधेहि परमां श्रियं रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि सुरासुरशिरोरत्ननिघृष्टचरणीम्बिके रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि विद्यावन्तं यशस्वन्तं लक्ष्मीवन्तं जनं कुरु रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि प्रचण्डदैत्यतर्पघ्ने चण्डिके प्रणदाय मे रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि चतुर्भुजे चतुर्वक्त्रसंस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि कृष्णेन संस्तुते देवि शश्वद्भक्त्या सदाम्बिके रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि हिमाचलसुतानाथ संस्तुते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि इन्द्राणीपतिसद्भावपूजिते परमेश्वरी रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि देवि प्रचण्डदोर्दण्डदैत्यदर्पविनाशिनी रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि देवि भक्तजनोद्दामदत्तानन्दोदयेऽम्बिके रूपं देहि जयं देहि इशो देहि द्विषो देहि पत्नीं मनोरमां देहि मनोवृत्तानुसारिणीं तारिणीं दुर्गसंसारसागरस्य कुलोद्भवाम् इदं स्तोत्रं पठित्वा तु महास्तोत्रं पठेन्नरः स तु सप्तशती संख्यावरमाप्नोति सम्पदाम्। ॐ अर्गलास्तोत्रम्।